मेरे बुझाते नहीं कि पहले हो सरवा का जवाब दे कि है सरवा का जवाब। आई मरइबे काते मराठी बे बरा चुप रहो मुंह बाबा हम का करबे एगो जीव और भाई देखो हमरा से तू दुगोला को नहीं गवाइल बड़ा हमरा के बोलो तू मुंह बाबा का मत बोलो मुंह बाबा मंडली का अध्यक्ष है टूअर टापर लइका टूअर टापर लइका है एगो त एकर बाबू माई के होने तू लगा तारा बेरी बेरी एकरा कथु कर रोए लागल बेचारा दुआर पर गाय खियावेला कातना रोए लागल रोजन जा रोजन चुप रह चुप रह रो मत चुप रहो बाकी रोइयो दी मानी ना देखो कोनी आके बोलो मत हां बोलो रोवे लागल रोए लागल ये हतना लोग जानता जे हमरा क्या रहेला अबे बता कसमु ह रो मत जा द सुना ना हवा खड़ा हो रो मत देखी हमारे कहे लड़का रहेला एकर बाबू माई के होने के रविंद्र भैया जानते बने हमारे कहे बने रो मत कहत नहीं कि रो मत गोबर भी के 2 किलोमीटर ले जाला का रो मत तारा के न बोलले बड़े ठीक बा तारा के गाड़ी उड़ी देले बड़े जा तो जवार में आइल बने जाए तो जवार महल बड़े अरे रोत रहो का करब केकरा से बतियाई जैसे ने उधो वैसे ने भान उनका चुरकी न उनका कान हमने के चाय पियत नहीं जाता है एगो लड़का कहता जे बूढ़ा व्यास के मंडली में चाय पियाओ तनी केतली माज दे सरफ धो दे हाँ ए बबुआ ई तना वो परिवार से इकुल लड़का इकुल बिलोंग करेला सा है लड़का चाय पियत नु अरविंद केजरीवाल के परिवार का है रोज नवे में आ हई मायावती के बहन बेटा है लोग केस तागड़ा ए बबुआ तोहनी के बोला सम्मति तोहनी के बोलबा सतैसा ने एक लगा देबो सनु तो हमने के जीवन भर केस लड़े के पड़े तारा लोग हम बोलल नहीं के चाह आराम से रह बात रहल ब्यास ब्यास ले होता तो हमने में होके दो रुको अब चैन से रह लो तनी कुछ सुन लो बड़ा बढ़िया कथा प्रसंग सुनौले है हमहू गाई ओकरा आगे भी हम गाई लड़ लाइदारी भी गाई हम तो प्रसंगवा के बढ़ा दे रहे हैं आगे लेकिन अभी हम अभियों में बहुत बाकी बा ठीक होला ठीक है बा चाय वाला भैया ले जा हटावा ले जाए न तो हटावा ई चाय वाला काम की करते रहे सो मार हटावा तो हटाओ ए चाय वाला भैया चाय हटावा हटाओ हटावा हटा मर दे तू चाय पियो अंजा हम 1 बजे खाना खाते रहे तो कहता जे 1 बजे का दो कौआ गुह में ठोरना मरले आए रुक जो तो हमरे के कह दे कहे दो सर माने कहे के बात ई बजे इतना अश्लील शब्द के तरह करे के चाहे प्रयोग हमर नचनिया रोत रहुए तो हई कहता जे बुझाता नु जे इनकर नचनिया रहरी में रोवतिया आ इनकर नचनिया कैसे रोत रहुए कैसे इनकर नचनिया लाड़े पर होत ये तारा लोग के गौ नहीं बा हां जी आई ये तारा लोग ब्यास बड़ा ई कुल कोनो मर्द तरह कोनो भाषा आई ऐसी बानी बोलिए मन का यापा खोए औरन को शीतल कर आप हो शीतल होए ऐसा कुछ वचन कहा जाओ ना वचन से हमरा संतुष्टि मिले इतना बढ़िया सुंदर माहौल इतना बढ़िया गांव इतना बढ़िया ब्यास अरे महाराजा इतना भकठा ब्यास बताई नरक में डाल दिया नरक में तू डाल देला नरक में में तू डाल देला मर्द तरह तू कोनो प्रसंग तू गौला ठीक गौला कुछ और ज्ञान के बात कुछ हमरा के कही तो ज्ञान के बात कह के तू हमरा के लजवा दो तू हमरा के प्रसंग में दबा दो तू जानकारी में दबा दो तू हमरा के आवाज में दबाओ तब हम तरह के ब्यास मानो अब हतना 1.5 पना बात का दो हम बहिंचो कंपनी के का दो लेवा खातिर गोरे नहीं है रुक तू अस्थिर रह एकरो से बाउर बोलब हम तरह के बोलाई बड़ी मर्द तनी हतना तरह अश्लील शब्द के करे के चाहिए परियो पहले के ब्यास के रहे आई देखी तो पुरस्कार हमरा अनीश मौर्या उर्फ टाइगर जिला अध्यक्ष RLJD युवा नेता दुबे नथुन बचन वीरेंद्र कमेटी में प्रोग्राम होखे हर एक साल तो होला लेकिन आज हमने के तो माने पहला बार आइल बने जा
अच्छा सुने रवा सब हमनी के बुद्ध जी के बारे में गवाई तबे नु हमनी के गाइब जा। अच्छा के हमनी के प्रोग्रामे ना कराई तो हमनी के प्रसंग काहे खातिर लिखवाई जा। हमनी के जब जान कोई नहीं जा कि नहीं रवा सब प्रोग्राम कराई तो हमनी के गारंटी लेते नहीं जा। हमनी के रत रत भर गाइब जा हमनी के बुद्ध जी पर सम्राट अशोक जी पर। एक बारी कमेटी के नाम पर तने एगो जोरदार ताली रवा सब तने बजाई। एक लाइन कहो, हे भगवान बुद्ध अपनी अदालत में मेरी जमानत रखना। हे भगवान बुद्ध अपनी अदालत में मेरी जमानत रखना। बूढ़ा व्यास दुनिया में रहे चाहे न रहे, इस जनता जनार्दन इस कमेटी को जुग जुग तक सलामत रखना। वाह वाह इस जीवन में पहला बार ऐसा प्रोग्राम में हमने का आयल बनी जाए। पहला बार वादा हम करतने कि कार्यक्रम हर एक साल होखे बढ़िया से होखे ठीक होखे तब न हमने को जानब जा। हम बे महाराज हमने के हर एक महोत्सव में जाई ले जा तो ओइसन गीत हमने के गाई ले जा कि ना। लेकिन हलचल है जब बहिंचो कंपनी के काछा जे दे के इहो चल गई दुकान पर। दुकान का नाम है संगम वस्त्रालय। ओइजा गोइले जान जाए जे ए हलचल और देखो तारा मंडली के कोनो कलाकार घुमता देखो तारा मंडली के कलाकार ओकरा के मना करो। देखो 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 ओकरा के गोइले कहले जे हमरे नाम अजीत हलचल है हम व्यास हैं तनी बढ़िया कंपनी के कच्छा दिखावा हमरा के। तो कहले से देखो हमरा के दूगो कंपनी के कच्छा बा। एगो छोकड़चो कंपनी के छुकड़चू अमित मौर्य जगदीशपुर बड़ी बड़ी रुपया हमरा के दिले बने पुरस्कार। हार्दिक हार्दिक स्वागत बा। कहले जे हमरा के दूगो कंपनी के कच्छा बा। एगो छोकड़चो एगो आजीचो। अबे में तारा इंग्लैंड के कंपनी माने तारा के कौन चाहिए? आई दोनों कंपनी विदेशी है लेकिन एक घड़ी छपरा में लंच कैले बड़ी से दूगो कंपनी आजीचो एगो छोकड़चो। तो ई कहले जे एकर दाम का बा। दुकान वाला कहलस कि ए जन छोकड़चो बा एकर दाम बा 1200 रुपया। आ जन आजीचो बा एकर दाम बा 2000। कहले कि 2000 का तो हम जीवन में कछे नहीं की देखले। कैसन कच्छा हो भाई? हमने के 100 रुपया ला पहले बने जा 1.5 साल पहले बने जा ई 2000 का कच्छा ए में खूबी का बा। आखिर एकर तो कुछ क्वालिटी चाहिए नो। एकर खूबी का बा। दुकाने वाला कहलस कि देखो चार ताला पले कूद जइबो तहार फाट जाई लेकिन कच्छा ना फाटी। जा तारा के डीटू मार के देता चार ताला पले कूद जइबो बहिन के राम हो राम छी छी छी। अब हई हमरा के कहता छे छाड़ा ए चुतिया के देखी चुतिया अरे कही चुतिया पाणे जी समझावा तू ही क्या करके समझावा जा। बबुआ पाणे जी के मत कहो ई भोजपुरी भाषा कैसन है। विश्वामित्र के ओइजा लेके नहीं खे जाएगा। अभी तो नौजवान भइल बड़े। जसोधरा के बाप के नाम रहे देवदह। अंजन राजा अंजन देवदह के राजा रहले। जब उनकर बेटी सियान भइली तो सोचले जे हम अपना बेटी के स्वयंवर करब। स्वयंवर करब। देश विदेश के हर एक राजा महाराजा लोग के सब लोग के सुपुत्र जुट रहे। कल दीपावली हो सब लोग के दियोबती बारे के बाद अभी कतनन के मर्द अभी ट्रेन में बड़े कतने के मर्द आ गइल बड़े। सोचत रहे जे काल दिया बत्ती बार दीती। हमारा के मत कहो मत को हमारा के कहत रहे उहो ठीक बा। मुंह बावा के मत कहो मत को बाबू जाए दो विचार करे हो। देवदह रोमत रोमत मारो मत बुरबा खड़ा बुर्बक हो पागल हो। चुप रहो रोमत देवदह अब ई कहता रहे जे हमरा बुझाते नहीं कि मैं भटोलिया में पागल बड़े
अभी कहाँ तू अभी देखला कहाँ बबुआ अभी तो झगड़ा आइले नहीं अभी तो झगड़ा आ जलवा आइले नहीं खसा अभी तो सतत तारा का बता देता भैया अंजन राजा मन में विचार कैले कि हमर बेटी सियान हो गई बड़ी इनकर हम स्वयंवर कैल चाहता नहीं मन में कहे सके समय हमर बाटे नजदीक एगो बीरह के गीत ना गइब त ठंडा पला चलल बा मर देख दे चलल बा केकरा गर्दन में माला डलाई रहुए का नाम हो नाम का हो उनका हैं जयनाथ जय ना ते मर्द तोहरो सरकार गिरिए गेल बिया का साफा खत्म बड़ो इनकर नचनिया तारा के मिसतिया तारा के कुल करतिया माने सही ईमानदारी बताओ सरकार माने खत्म बिया उ तारा पर चढ़ल चाहतिया आ तारा बुझाते नहीं कतला वो गाड़ी में गोइल बिया देखो जा कौन तले काम कर तारा बुझाई के नहीं मेनो फोर्स खा लो काना मेहरारू के मन ना हो आइए काना सुहागिन के साथ ना हो आइए बताव इनकर नचनिया उनका देह पर चढ़तिया कबो खोदतिया कबो कबो गैया गरम होखैली सन तो सणहवे पर चढ़ेली सन लेकिन तबो जयनाथ भाई तारा नहीं के बुझा का ये मर्द तू नाम के एकदम गौवा के नाम में एकदम तू हंसवा जैन देखल चाहत नहीं हैं जैन नहीं कन देखल तार नाम बा जयनाथ हां आ तू जैन देखल चाहते नहीं जा मर्द तरह तब जैन धर्म अपनावा तब जय आ जई तो घरे एकर मर्दा बाहरे बाबी हां तनी अपना मर्दा के फोन लगाओ लगावा मोबाइल दो दियो मोबाइल दो जल्दी अरे हित दलो अपना मर्दा के फोन लगाओ तो लगावा फोन तोर मर्दा के नाम जयनाथ है हो का लो ना एबरा राज भोगो अरे होता ना बढ़िया सामान तारा देही पर हाथ फेरतिया जा अब तबो तारा नहीं के बुझा अरे जा प्योर करैले माटी बड़ा चलो चलो नंबर ए देवर बबुआ काहे भौजी बोलो का कहतड़ू तनी अपना भैया के नंबर दी ना आए बतियाइबू का हाँ तनी अपना पछहरियन के मना कर हल चल हां हां नचनिया चलतिया हां ई कैसे बोलता रे साहब अरे बुझाता कि हनिये में जाता है भाई मर जाता रहे भाई ई जौन बोलता हई सरवनवा परसों दिन बलिया एकरा का पुलिस 4 घंटा मरलस एही पर त लागल कहे जे गाड़ी बोलो बोलो का कहतड़ू अपना भैया के नंबर दी तो ल लिख बोली 95,500 हाड़ी में लिख लिख 95,500 हाड़ी में आ 5 गो नंबरवा हलचल के गाड़ी में अरे हातना बाउर नंबर ई कौन कंपनी हो ई हां ई हटे लीचू नया कंपनी लॉन्च कर हां लगावा रिंग दियो टिस टिस उठाइए ना उठाइए ना अजीत जी में घुसाइए ना हेलो हेलो राजा जी हाँ हो बोलो का गोड़ कहतड़ू छू के गोड़ लगाते लिए राजा जी जाई हो का कहतड़ू ए राजा जी बोलो रवा दशहरा में कहले रहनी आवे के अच्छा ना आईनी हाँ दीपावली भी बीते वाला बा अच्छा रवा गोधनों में आईती हाँ मन के श्रद्धा पुरा के जोईती अरे हमको धनो के नाई भो हमारा बाबू ए लोग को धन कुटवाओ नहीं खुद जनत का ना अरे इनकर बाबू बड़ा बढ़िया गोधन कुटल है तारा बाबू से तो हमरो बाबू कम नहीं कुटे है बाबूजी कम ना कुटे है एगो शायर बोलो पूछो कि कुटा जाए पूछो कुटा जाए पूछा
सजावल सपना हमार चूर हो गई। अच्छा सजावल सपना हमार चूर हो गई। जेकरा के हम आपन समझनी उ धतूर हो गए। अच्छा पता ना खता क्या कसूर हो गई। जे हमरा नजरिए के सामने रहत रहे वो हमरा नजरिए से दूर हो गए। चिंता मत करो, गाड़ी कटा के टिकट पर चढ़ाता है। उल्टे चढ़ी आज ही तो घरे के न तो हनुमान चिनिया बेदाम के कदो मोटरसाइकिल कह दल बड़े देवे के कर के रोवत रहे वो दी। जा ठीक बा तू दे दे बता बहुत अच्छा का बात बा आए बाप रे बाप हमारा का होइले का कहता कि कदो तू बर्तन किन दी हो तू पहले गाड़िया साफा एकदम चुतिए बड़ा सा काहे मन का है तोहनी के बर्तन ना दलस ना सहेला ना ना मोटरसाइकिलवा दे देबस आ बर्तनवा देबे ई कौन बात है भाई आए ठीक बा इहो जगह रह गलती ना आराम भाव लागो गलती ना आराम से मुंह बाबा मुर्गी मारो छकन बाबा अरे बहुत गाना बजाना के पुरान प्रेमी है राधा कृष्ण पहलवान जी दुनिया छोड़ दिहले आ राउर गाना बजाना छूट गई का करब केकरा संगे अरे गायत्री ठाकुर राधा कृष्ण के संगे रबा घूमने लेकिन का करब आज के है लवड़ा छवड़ा कुल ब्यास हो गइल बड़े से नहीं खा तब हमनियों के बाउर बोलवा दे तरह से का कहिए छकन पाहु जा पाहुन हो तो पाहुने नु कही लेकिन जा भगवान करस कि तू 5 महीने के मालिक हो जा बा लगल है बबुआ त डाली डालो बा ना गई बतले मार्केट में ना आइबो ई कोनो देख ई कोनो जरूरी नहीं के बढ़िया भी गा के मार्केट में रहल जा सकता हां जी हमरा नियन बनो देख मर देता नहीं हमने के तो अश्लील बोले के एकदम कसम खा ले बनी जा कि बोले के नहीं के जीवन में भोजपुरी के हमने के सुधारे के बा कि ना हां जी फिर अनीस मोरिया उर्फ टाइगर जिला अध्यक्ष भगवान रौरा का बनौले रही अरबा पार्टी के काजी तब भा लगले बबुआ अरे अरे सरवर छेछड़ा कहता रहे हमरा के चुतिया के छेछड़ा के बुझाता करा के कहल जाला जानता लो हाय छेछड़ा के करा कहल जाला जानता छेछड़ा मौसा के कहल जाला हां जानते हैं बात जा जानते हाय लीचड़ के देखा दू आदमी से हरदम बाचा रहबो त ठीक रही लीचड़ से आ कीचड़ से लीचड़ से आ कीचड़ से बचबो न हरदम फायदा करी कीचड़ में जाइबो तो लेटाए के पड़ी आ न त लीचड़ के संग करबो न अपन धर्म तारा जा तो मुंह में के बात छीन ले हाय इन करना चनिया बेरी बेरी एकरा के करते हैं डिस्टर्ब हाय तब देखावला सा ए तरी ना देखावला ए तरी ना बहुत रिक्वेस्ट कैली है तब देखावला सा उतना महंगा चीज भाई उतना महंगा चीज अब फ्री में दिखा दे अरे चुतिया कुछ पैसा दे कर पैसा ना चाहिए हां ठीक चलो ठीक